मिस्ड पीरियड्स कवन दवाई मदद करी? पीरियड्स में अनियमितता जैसे कि पीरियड्स छूटल भा देर से संतान पैदा करे के उम्र में 14 से 25% मेहरारू लोग में होला। ई गर्भावस्था के अलावा कुछ खास स्थिति सब जैसे कि हार्मोनल असंतुलन, तनाव, वजन घटल, आघात आ कुछ स्वास्थ्य संबंधी स्थिति सब के कारण हो सकेली। मिस्ड पीरियड्स के कारण एक अल्पकालिक कारण वजन में बदलाव, बहुत ज्यादा वजन बढ़ल भा घटल, तनाव, पीसीओएस, पॉलीसिस्टिक अंडाशय सिंड्रोम, बेसी व्यायाम कैल, हार्मोनल जन्म नियंत्रण निहन गर्भनिरोधक गोली। 2 दीर्घकालीन कारण थायराइड, डायबिटीज, प्राथमिक अंडाशय के अक्षमता का कर सकेनी। 2 गो तरीका जवन है समस्या से राहत पावे में मदद कर सकेला। एक प्राकृतिक तरीका योग के अभ्यास करें। योग निद्रा के अनियमित अवधि के प्रबंधन में कुशल होखे के चिंता, स्वस्थ वजन बना के राखी। कमबेसी वजन होखला से पीरियड्स अनियमित हो सकता। शरीर के मध्यम वजन पर ध्यान दी। नियमित रूप से व्यायाम करें। व्यायाम से कई तरीका से मदद मिल सकता जैसे कि मध्यम वजन बना के राखल, पीसीओएस के इलाज आदि। अपना आहार में अदरक डाली। अनियमित पीरियड खातिर घरेलू उपाय के रूप में इस्तेमाल होखेला। अपना आहार में दालचीनी डाली। मासिक धर्म के मुद्दा खातिर फायदेमंद लागता। विटामिन के आपन खुराक ली। विटामिन डी, विटामिन B6 अवूरी कैल्शियम के मासिक धर्म पर कुछ खास असर होखेला। अपना डॉक्टर से सलाह ली। अगर है सब के जरूरत होखे, अनानास अवूरी बिना पाकल पपीता के सेवन करी। एकरा में एंजाइम होखेला जवन की पीरियड के नियंत्रित करे में मदद कर सकता। 2 दवाई मिसोप्रोटोसोल जैसन दवाई के चलते मजबूत संकुचन होखेला जवना के चलते खून बह सकता। कवनो दवाई शुरू करे से पहले हमेशा डॉक्टर से सलाह लेहल बेहतर होखेला।